तू खाइजु हाँ कौन बड़ बाटे कौन खाइलु हाँ कौन बड़ बड़ कौन तुम निया किए नगे भूत आसे नगेदेला तू देखिनु भूत नगला बेले देखी तुलु ट्रेन जीवु पड़े ट्रेन जीव ट्रेन भाव जीवन से तू जीवु ट्रेन रे मकरू ट्रेन जाइलु हाँ कौ दिन यही दिन मान कौ दिन बा तुम बा कहाँ बा जीवु निया पाखु जीवु कहीं पड़ी जीव नगे लगे भूत नगे किए नगे बड़ बड़ डाकिलु पीसा डाकिलु किए नगे डुंगरा को पीसा नगे हाँ नगे पीसा बही भूत नगे पड़े हाँ भूत सांगे जाऊँ पीसा सांगे पीसा चलीगला ना कौन ट्रेन जीव पीसा गले ट्रेन चका पड़ जीव पड़गले तू जीव पेलू आ कौन जीव पेलिया तू जो ट्रेन पेलिया जीव चका पड़गले मशा मशा कामुड़ुंट किए से गादी आड़ दौड़ी पड़ेब निया सेपटू भी पड़ेब नगेला किए फास्ट कहलु हाँ पीसा नगे कहतु भूत कौन को पीसा नंडा पीसा पीसा हाँ